जइसन जइसन घर द्वार तइसन तइसन फइरका, जइसन जइसन दाई ददा तइसन तइसन लइका। एक तरफ एकर पिता इंद्र रूप ला बदल करके गौतम नारी के शील भंग करथे, अंततः जौन काल के गाल में बोले जाए ओकर परिणाम घातक होथे। जो जइसन करथे ओला वइसने भुगते ला पड़थे। एक तरफ ओकर पिता जेन गौतम नारी श्राप बस उपल देह धर धीर, चरण रज चाहती कृपा करहु रघुबीर। गौतम नारी के जोन काम आतुर हो करके ओकर रूप ला सुंदरता ला देख करके काम आतुर हो जाथे और वो तृप्त होए के प्रयास करथे। याद रहे, जेन काम से वशीभूत हो करके राम ला छोड़ करके जाही, तेकर कल्याण होने वाला नहीं है। एक तरफ ओकर पुत्र जयंत ह रूप ला बदल करके भगवान साक्षात किथे, मोहि कपट छल छिद्र न भावा, निर्मल मन जन सो मोहि पावा। मोला पाना है त कुटिलता से नहीं, कृपालु से, दया से, प्रेम से पाए जा सकथे। आओ सुंदर भाग आप सबों के बीच में गोस्वामी तुलसीदास जी महाराज के अरण्यकांड दोहा क्रमांक 1 में लिखथे, अति कृपाल रघुनायक सदा दीन पर नेह, तासन आइ किन्ह छळहु मूरख अवगुण गेह। निश्चित रूप से भगवान दीन पर दया करने वाला है, कृपा करने वाला है, प्रेम के सागर है, प्रेम के प्रतिमूर्ति है। भगवान ला पाना है तो प्रेम से पाए जा सकथे। दीन बने ल पड़ही, लघु बने ल पड़ही, तभे हम भगवान ला पा सकथन। आओ सुंदर बात आप सबों के बीच में नवनीत मानस मंडली नंदी नगर हिवारा, जिला दुर्ग की यह प्रस्तुति। सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। या कुण्डेन्दुतुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकरप्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा, निःशेषजाड्यापहा। जय अम्बे वीणा हाथ लेकर एक बार बजाइए। जय अम्बे वीणा हाथ लेकर एक बार बजाइए। जय अम्बे वीणा हाथ लेकर नमो गुरु, हे गणपति, नमो कवीश कपीश। सब संतन के चरण कमल में नवा रहा हूँ शीश। आज धन्य मैं धन्य यति, यद्यपि सब विधिहीन। निज जन जानि राम मोहे, संत समागम दीन। नर नारायण गिरा अरोप, व्यास मुनि को प्रणाम। हाजिर मेला जो जुरे, भय सबको सीताराम। सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, उमापति महादेव की जय। बोलो भाई सब संतन की जय, बोलो भाई सब भक्तन की जय। सतगुरुदेव श्री राम किंकर महाराज की जय। परम आदरणीय, परम सम्माननीय दो दो पानी के निर्वाण करइया निर्णायक गुरुजन, मृदुभाषी उद्घोषक भैया, दो दो पानी के निर्वाण करइया निर्णायक गुरुजन के साथ साथ हमर भक्तिमय, श्रद्धामय, साक्षात मया के भंडार हमर महतारी मन, भारत के भविष्य ला उज्जवल करइया छोटे छोटे बाल गोपाल, रामरस के आस लगाए समस्त श्रोता समाज, आप सबो के श्री चरण में नवनीत मानस मंडली नंदी नगर अहिवारा जिला दुर्ग की ओर से सत सत नमन स्वीकार करहू, त्रुटि संभावित क्षमा करहू। अरण्य कांड दोहा क्रमांक 1, अउ 1 अंक जोन हे ब्रह्मांक हे, परमात्मा के अंक हे। अउ ये बहुत बढ़िया अरण्य कांड के दोहा क्रमांक 1 में गोस्वामी तुलसीदास जी इंगित करथे, राम के कृपालु शब्द ला विशेष रूप से एमे लक्ष्यार्थ करथे। आओ विशेष रूप से बात रखन, एकरे पाय के कृपाल बस नहीं, गोस्वामी तुलसीदास जी महान लिखथे अति कृपाल। अति कृपाल रघुनायक सदा दीन पर नेहा, तासन आइ किन्ह छलू मूरख अवगुन गेहा। पहली अर्धाली में ना विशेषता ल इंगित करथे, अउ दूसरा अर्धाली में अवगुण ल इंगित करथे, काखर? दुष्ट के अवगुण ल। पहली किथे भगवान का हे, तो तीन कड़ी में लक्ष्यार्थ करथे। पहली में कृपाल, दूसरा में रघुनायक, अउ तीसरा शब्द में बोलथे सदा दीन पर नेह, प्रेम करथे। आओ गोस्वामी तुलसीदास जी के शब्दार्थ, श्रीनाथ जी जो अत्यंत ही कृपालु हैं और जिनके दीनों पर सदा प्रेम रहता है, और उसमें भी वह उन अवगुणों के घर मूर्ख जयंत ने आकर छल किया। नीचे के अर्धाली में काय बोलथे? छल, मूरख, अवगुण, ये कड़ी बताथे। ऊपर अर्धाली में कृपालु, रघुनायक और दीन पर नेह, प्रेम। आओ गोस्वामी तुलसीदास जी महाराज सबसे पहली बोलथे अति कृपाल। अति कृपाल काबर? एकरे पाय गोस्वामी तुलसीदास अति कृपाल माने जेन कृपा के निधि हे, जेन कृपा के समुद्र हे। आओ एमे चिंतन करथन। गोस्वामी तुलसीदास जी महाराज अति कृपालु शब्द, ये मेर तो जयंत के बारे में विशेष वर्णन करत हे, लेकिन मानस में अति कृपाल शब्द के जो मुख्य मुख्य बिंदु हे, ओला रखे के कोशिश करथन। सबसे पहली हम वो दीन पर नेह करने वाले परमात्मा, जेन हम सबरी के वो वाटिका में जाथन, सबरी के जोन मतंग ऋषि के आश्रम में जाथन, जेमे अपन आप ला दीनहीन समझथे, एकरे पास सदा दीन पर नेह भी भाव पता चल जाही अउ कृपालु शब्द भी पता चल जाही। गोस्वामी तुलसीदास जी लिखथे, कंद मूल फल सुरस अति दिए राम फल आनी, और प्रेम सहित प्रभु खाए बारंबार बखानी। ओकर पास 56 प्रकार के भोजन नहीं रहिसे। वो भगवान ला चाह दीस त काय दीस, तो बोले सात्विक भोजन दीस। एकरे पाय के भगवान ला अगर पसंद हे, सात्विक भोजन पसंद हे, भाव के भूखा हे, अउ अपन योग्यता जब पूछथे नहीं, मोला कुछ नहीं है, मेरे पास कोई योग्यता नहीं है। अब वो भगवान से किथे, केहि विधि स्तुति करो तुम्हारी, मैं आपके कैसे स्तुति करों परमात्मा? काबर? अधम जात मैं जड़ मति भारी, मैं अधम जात के हूँ। अपन आप ला दीन कहाथे, अपन आप ला गरीब कहाथे। अब एकरे पाय के, अउ जब गरीब बनबे ना, तभे तो दीन बंधु तोला याद करही, तैं दीन बनबे, तभे दीन बंधु तोला साथ दिही। एकरे पाय के बोलथे, अधम ते अधम अधम अति नारी, तिन मह मैं मति मंद अघारी। कह रघुपति सुनु भामनी बाता, मानहु एक भगति कर नाता। बोले, जाति पाति कुल धर्म बड़ाई, धन बल परिजन गुण चतुराई। भगत हीन नर सोहई कैसा, बिनु जल बारिद देखहि जैसा। एक तरफ भक्त भगवान कर याचना करत हे, मैं स्तुति कैसे करों, मैं अधम जाति के हों, मैं दीनहीन हों। एकरे पाय बोलथे, भगवान दीन पर दया करने वाला है, भगवान कृपा करने वाला है। अउ एकरे पाय के अपन जोन योग्यता है ना, योग्यता नहीं बतावत हे। याद रहे, भगवान जानत कि एकर योग्यता का है, एकर योग्यता का है, त बोले एकर तुलना सोना के पात्र से करथे, हरिपद रति से तुलना करथे। मानस में अभिन्न पात्र सबरी, जेकर जीवन में प्रेम, प्रतीक्षा और प्रतिज्ञा है। एकर जीवन में का है? तो बोले नवधा लक्षण है। एकरे पाय सोना के पात्र से तुलना करथे सबरी के। एकरे पाय शेरनी के दूध ला अगर रखना है तो सोना के पात्र के आवश्यकता है, और नवधा भक्ति अगर रखना है कोनो मानस में तो सबरी के आवश्यकता है। ये सबरी पात्र अइसन है जेन ला सोना या शेरनी के दूध के ऐसी पात्रता है। अब पात्रता जेकर पास है उही ला भगवान समर्पित करथे। एकरे पाय के सबरी के भक्ति में देखथन, प्रथम भक्ति संतन कर संगा, दूसरी रति मम कथा प्रसंगा, गुरुपद पंकज सेवा, तीसर भक्ति अमान, चौथी भगति मम गुण गन, करही कपट तजि गान। एकर कारण लेत हों चौथा भक्ति कपट के, एक कपट शब्द नीचे अर्धाली मा है। जेन कपट करथे ना, त मोर भक्ति के अधिकारी नहीं है, कपट ला त्यागे ला करही। एक कपट करने वाला मानस में कौन? एक तरफ जयंत, एक तरफ देवराज इंद्र, एक तरफ सूर्पनखा रावण के बहिनी। हम दोनों, सूर्पनखा रूप बदल के गिस, ए जयंत घलो भगवान ला पाना चाहत हे, अर्थात ओकर पराक्रम देखना चाहत हे, और सूर्पनखा जोन है रूप ला बदल करके भगवान ला पाना चाहत हे। एक तरफ रावण भक्ति सीता ला पाना चाहत हे, ये रूपे बदले। याद रखो, कपट करे बर रूप बदले हे। एकरे पाय के एक तरफ मारीच रूप बदले हे कपट करे बर, एक तरफ कपट के बात आथे, एक तरफ कृपा निधि के बात आथे, कृपालु के बात आथे, अति कृपालु के बात आथे। आओ कौन कौन जोन है जेन दीन दिखाई देथे लेकिन भगवान कृपा करथे। तो सबसे पहली सबरी जोन है, और ओकर बाद सुन केंवट के बैन, प्रेम लपेटे अटपटे बिहसे करुणा ऐन, चितई जानकी लखन तन। एक तरफ केंवट महाराज की योग्यता कोई है, लेकिन याद रहे, लखन लाल ह कहात हे, तमतमावत हे, एक ही ये ह कैसन बोलत अटपट बाणी। एकरे पाय के प्रेम के तुलना मानस में करथे ना, तो केंवट के प्रसंग में आथे अटपट प्रेम। दशरथ जी महाराज के प्रेम ला बोलथे सत्य प्रेम, भरत जी महाराज के प्रेम ला बोलथे अपरा प्रेम, मारीच के प्रेम ला बताथे अभंगा प्रेम, और हनुमान जी महाराज के प्रेम ला बोलथे निर्भरा प्रेम। तो निश्चित रूप प्रेम से होई प्रगट मैं जाना, प्रेम का वह भूखा है, प्रेम ही बस सार है, और प्रेम से उसे भजे उनका बेड़ा पार है। प्रेम चाहिए, और एकरे पाय न अंदर में, न बाहर में, न आम में है, न खास में है, न विरक्ति में है, न विलास में है। यदि प्रेम है तो प्रभु पास में है। प्रेम के प्रतिमूर्ति भाव चाहिए, प्रेम चाहिए। लेकिन मारीच जोन है, देखा ना, रूप ला बदल के गे, अउ एक तरफ सुर्पनखा रूप के ला बदल के गे। सुर्पनखा के बात ला रखथों मैं पहली। सुर्पनखा जब जाथे ना, राधेश्याम रामायणी बहुत बढ़िया पंक्ति कहिथे, हम दोनों का स्वरूप माना विधि ने संभाल के रखा है, चंद्रमा बनाने वाले ने रवि को संभाल के रखा है। आप मोर से बिहाव कर लो। भगवान कहिथे, हमर भारत के संस्कृति के खिलाफ हे। कोनो लड़की जोन हे, जा करके डायरेक्ट प्रस्ताव करत हे, ये संस्कृति के खिलाफ हे। हम दोनों का स्वरूप माने विधि ने संभाल के रखा है बोले, तो विधि ने सही कहे, मोर सही पुरुष नहीं हे, मोर सही नारी नहीं हे बोले, तोर सही पुरुष नहीं हे ना मोर सही नारी नहीं हे बोले। त सही बात हे, रावण ला मारना हे त तोर सही पुरुष चाहिए, अउ मोर सही नारी नहीं हे, काबर महूं रावण ला मारेच के बर उदबिरिस करत हंव। एकरे पाय के अंततः मारीच के जोन रूप के कारण ही, मम पाछे धर धावत धरे सरासन बान, फिरि फिरि प्रभु बिलोकिहौं धन्य न मो सम आन। अंततः जोन हे रावण के बात ला मान करके मारीच रूप बदलिस, मारीच मृगा के रूप लेकर के गिस, अंततः बाण से संधान करथे, भगवान ह प्राण हर लेथे। एकरे पाय के एक तरफ सबरी के जीवन में दीनता अपन आप ल करथे अउ भगवान ओखर पर विशेष कृपा करथे। एक तरफ सुग्रीव के जीवन में घलो देखथन, सुग्रीव घलो अपन आप ल हीन दीन समझथे। काबर अपन आप ल दीनहीन समझथे? भाई के मुटका पा करके एक बार तोला पता चाहे राज सिंहासन से अलग कर दे हे, एकर कारण अपन आप ल जोन वो दीनहीन समझथे। अंततः बाली त्रास व्याकुल दिन राती, तन बहु प्रण चिंता जर छाती। सोई सुग्रीव कीन्ह कपि राउ, अति कृपाल रघुबीर सुभाउ। भगवान कइसने हे त बोले, अति कृपाल रघुबीर सुभाउ, सब पर कृपा करने वाला हे। त सबरी किथे मोर पर कृपा नहीं करही जी, त निश्चित रूप से सबरी ला विश्वास हे। एकरे पाय के भगवान भक्ति के वशीभूत हो जाथे, भगवान भक्त के जहां हाँ होथे वहां भगवान आ जाथे। एकरे पाय के भगवान जो हे भक्त के प्रेम से बंध जाथे। एकरे पाय के अपन आप ला दीनता हीनता समझते हुए सुग्रीव भगवान के वो अति कृपालु हे, अति कृपा करने वाले, एक वो निश्चित रूप से वो कृपा करही, अइसन सोचथे। गोस्वामी तुलसीदास जी जो बात रखथे, अति कृपालु रघुनायक। ये रघुनायक काबर? एक छोटे से बात रखना चाहत हूं। ये रघुनायक एक कारण बोले, रघुकुल रीत सदा चलि आई, प्राण जाए पर वचन न जाई। एक बहुत बढ़िया बात कथे, रघुकुल में कोई नायक हे ना, तो केवल भगवान राम हे। रामनाथ एकरे पाय बोलथे, श्री रामनाथ बोले जाथे, रघुनायक कहे जाथे। रघु नामक जोन वंश जोन होइस, अइसन राजा जेन हा सोना के वर्षा करा दिस। देखो, पृथ्वी में सोना के वर्षा करने वाला सोनपाती जोन हम जेन दशहरा के लीला में सोनपाती वृक्ष के पत्ता ला हम रखथन ना, वो सोनपाती समझथन। अंततः एक औषधि, एक पत्ता हे जोन ला हमन सोनपाती समझथन अउ सिर में धीरो डार के अपन आप ला धन्यता महसूस करथन। ये रघु नामक जोन रघु कुल के जो राजा रहिथे, ये रघु राजा जोन हे, वो इंद्र से युद्ध करथे अउ ओकर वीरता ला देख करके सोन के वर्षा कर देथे। अइसन रघु, अउ इही रघु के कुल में जन्म लेने कोई नायक हे त भगवान राम। एकरे पाय भगवान राम ला रघुनायक कथे। हम देखथन कोनो में रघुनायक कथे। एक लंका कांड के वो प्रसंग में देखथन, कृपालु शब्द भी स्पष्ट होथे, रघुनायक शब्द भी स्पष्ट होथे। कोन? हनुमान जी महाराज रावण ल समझाते हुए बोलथे, अउ बोलथे, मोह मूल बहु सूल प्रद, त्यागहु तम अभिमान, भजहु राम रघुनायक कृपा सिंधु भगवान। एक तरफ कृपा सिंधु, एक तरफ रघुनायक, एक तरफ भगवान। तो निश्चित रूप से ये बात जोन आथे मानस में उत्कृष्ट हे। आओ एक भजन से जुड़थन, पुनः बात रखो। सियावर रामचंद्र की जय। लखन सिय रामचंद्र की जय। राम नाम रटते रहो जब तक घट में प्राण। कभी तो दीन दयाल की भनक पड़ेगी कान। प्रभु मेरे अवगुण चित ना धरो, अवगुण चित ना धरो। प्रभु मोरे अवगुण चित ना धरो, अवगुण चित ना धरो। जन दर्शी है नाम तिहारो। समदर्शी है नाम तिहारो। जन कहावत मैं मोहिनी रे भलो। एक नदिया एक नार कहावत मैं मोहिनी रे भलो। जब मिली दोनों एक बरन भय, जब मिली दोनों एक बरन भय, सुरसरी नाम करो। अवगुण चित न प्रभु मोहे अवगुण चित न धरो। अवगुण चित न धरो। अवगुण चित न धरो। अवगुण चित न धरो। सियावर रामचंद्र की जय। आओ चिंतन करथन ये जयंत प्रसंग में, जयंत के जोन स्थिति, वास्तव में वो रूप काबर बदलिस? भगवान के परीक्षा ले खातिर बर। काकर परीक्षा? पराक्रम के परीक्षा, ओकर ताकत के परीक्षा। भगवान परीक्षा के विषय नहीं है, प्रतीक्षा के विषय है, प्रतिज्ञा के विषय है, प्रेम के विषय है। अगर भगवान ला पाना है तो प्रेम चाहिए, प्रतीक्षा चाहिए, प्रतिज्ञा चाहिए, जैसन सबरी के जीवन में हमला दिखथे। ये वस्तुतः घटना कैसे? अरण्य कांड माने जंगल के कांड, और जंगल में जोन 14 बरस वनवास के दौरान राम, लक्ष्मण और सीता मैया और लखन लाल जी महाराज लकड़ी ले खातिर बर गे हे। एक तरफ श्रृंगार के पद प्रस्तुत करथे गोस्वामी तुलसीदास जी महाराज, अद्भुत। एक तरफ भगवान के शौर्य ल इंगित करथे प्रस्तुत दोहा में, एक तरफ ऊपर अर्धाली में लिखथे श्रृंगार। शौर्य और सौंदर्य का, दोनों का समन्वय गोस्वामी तुलसीदास जी महाराज करथे। लिखथे, एक बार चुनि कुसुम सुहाए, निज कर भूषण राम बनाए। सीतहि पहिराए प्रभु सादर, बैठे पटिक शिला पर सुंदर। एक बार जैसे भी मानस में आथे ना, विशिष्ट घटना के संकेत करथे। एकरे पाय जयंत के जोन घटना है, भगवान विशिष्ट घटना की ओर इंगित करथे। एक बार नहीं, माने विशेष कार्य होने वाला है, ये इंगित गोस्वामी तुलसीदास जी महाराज करथे। कतनो शब्द बार बार आथे। एक बार जननी नहाए, एक बार नहवाइस होही भगवान ला, माता कौशल्या नहीं, लेकिन विशेष घटना घटने वाला है। एकरे पाय के बोलथे, एक बार चुनि कुसुम सुहाए, और एक तरफ चुन चुन के पुष्प ला चुन चुन के माता के श्रृंगार करत हे। एक तरफ कंठ के माला बनात हे, एक तरफ विशेष रूप से श्रृंगार करत हे, हाथ के चूड़ी ये कामे बनात हे, तो बोले पुष्प से बनात हे, कुसुम, सुमन। कुसुम के वास्तविकता का हे? तो पुष्प के अभिलाषा में माखनलाल चतुर्वेदी इंगित करथे। पुष्प के सार्थकता, पुष्प ल पूछे गिस, तोर काय सार्थकता है, जीवन के काय उद्देश्य है? माखनलाल चतुर्वेदी किथे, मुझे तोड़ लेना वनमाली, उस पथ में देना तुम फेंक, और मातृभूमि पर शीश चढ़ाने जिस पथ जाए वीर अनेक। एक तरफ भगवान श्रृंगार के भाव प्रस्तुत करथे, निज कर भूषण राम बनाए, अपन हाथ से बनाथे और बना करके सीतहि पहिराए प्रभु सादर, सादर माता ला श्रृंगार करत हे और माता स्फटिक शिला पर बैठे हे और भगवान जोन हे वो श्रृंगार करत हे। एकरे बाद तत्काल वो काय होथे? सुरपति सुर धरि बायस वेशा, सठ चाहत रघुपति बल देखा। जिमि पिपीलिका सागर थाहा, महामंद मति पावन चाहा। अउ ये देवराज इंद्र के पुत्र जयंत जोन हे कौआ के रूप ले करके आथे, अउ आ करके उड़त उड़त आथे, अउ काय करथे? सीता चरण चोंच हति भागा, मूढ़ मंदमती कारण कागा। रूप बदल के आथे, सीता चरण चोंच हति भागा। मूढ़ मंदमती, एकरे पाय के बोलिस मूढ़ मंद हे, मंद नहीं, मूढ़ मंदमती कारण कागा। अउ सीता के चरण ला चोंच प्रहार करके उड़ जथे, अउ जैसे ही चला रुधिर रघुनायक जाना, सीक धनुष सायक संधाना। अउ जैसे ही रुधिर बहत हे, रघुनायक जोन बोलत हन, भगवान श्री राम जोन हे, वो रक्त ला देख करके धनुष बाण, ये सीक ला घलो, सरकंडा ला घलो वो जोन हे धनुष बाण के रूप में प्रतिरोपित कर देथे। भगवान ही है जो चेतन जड़ करही, जड़हि करही चैतन्य के भाव। निश्चित रूप से वो सीक ला घलो धनुष बाण के रूप में प्रतिहार करथे। प्रेरित मंत्र ब्रह्मा सर धावा, चला बाजि बायस भय पावा। अउ धरि निज रूप गयहु पितु पाही, राम विमुख राखा तेहि नाही। एकरे पाय के वो त्राहि माम, त्राहि माम ब्रह्मा लोक में पहुंच देथे। ब्रह्मा बचाही ओला? राम के द्रोही हे, राम विमुख राखा तेहि नाही, कोई रखने वाला नहीं है। अंततः शिव लोक में जाथे भगवान शंकर कर, हे भगवान शिव शंकर, मोला बचा लेतेस। देखथे, त्राहि माम, त्राहि माम कहिके जावत हे, सब लोक में दौड़थे, सब लोक में भ्रमण करथे। लेकिन याद रहे, मारना रितिस ते मार देतिस जी, लेकिन मारने वाला नहीं, ओला चेतावनी देना चाहत हे। एखरे पाय के त अति कृपालु लिखिस जी, अउ वो कृपा करने वाला हे। अउ ओकरे पाय के त्राहि माम, त्राहि माम, लेकिन कोई ओकर रक्षा करने वाला नहीं है। अंततः जाने बिना अनंत होता है, अनंत का भी अंत होता है जब जनाने वाला संत होता है। बाहर ईश्वर को ढूंढने की जरूरत नहीं, भक्त के हृदय में भगवंत होता है। नारद जैसन संत के आगमन होथे। नारद जैसन संत जब आथे त ओकर मन में का होथे? नारद देखा बिकल जयंता, लागी दया कोमल चित संता। संत ह द्रवित हो जाथे दूसर के दर्द ल देख करके, काबर के संत के हृदय जोन हे परोपकार के लिए जन्म ले हे, परोपकार करथे। एकरे पाय के जैसे ही बताथे कि भगवान के मैं पराक्रम देखे खातिर बर ये घटना, ये जोन दुर्गति हे मोर, त्राहि माम त्राहि, मैं सब जगह गे हूँ। नारद जी संत जोन हे वो जयंत के बात ला समझ जथे अउ अंततः किथे, एक काम कर, भगवान के पहली एक बात कर कि तैं जा पुनः सुनि कृपाल अति आरत बानी, एक नयन करि तजा भवानी। अउ एकरे पाय के जयंत जोन हे जा करके शरणागत हो जाथे, शरणावत्सल्य हे। भगवान ल अगर पाना हे तो इंगित करथे, कोनो ज्ञान के मार्ग से पाए जा सकथे। भगवान ल अगर पाना हे, कोनो भक्ति मार्ग से पाए जा सकथे, कोनो कर्म मार्ग से पाए जाथे, अउ भगवान ल अगर पाना हे तो शरणागत मार्ग हे। नारद जी ला संकेत करथे, नारद जी ह जयंत ला संकेत करथे, बेटा, शरणावत्सल्य हे, शरणागत के रक्षा करने वाला हे, एक काम कर, अपन आप ला सरेंडर कर दे, शरणागत हो जा। श्री रामः शरणम मम, हमर गुरुदेव के जो मंत्र हे, शरणागत वत्सल्य हे, शरणागत रक्षा करथे, अउ एखरे पाय के तैं शरणागत हो जा। अउ जयंत जोन हे जा करके भगवान कर जाथे, अउ अंततः भगवान किथे, जेन करनी करे हस ना, तेला भोगे ल परही। बमरी ल बोए हस त कांटा ल पाबे, बखरी बोए हस त भांटा ल पाबे, अमली बोए हस त लाटा ल पाबे, गहूं बोए हस त आटा ल पाबे, अउ जुर मिल के बूता करबे त बराबर बराबर बांटा पाबे, अउ चश्मा लगा के टेस मारबे त एक दिन चुकता घाटा खाबे। हाथी कस तैं डगर चलबे, भेड़िया झन धसाबे, अउ सूपा बन के घर म रहिबे, चलनी झन चलाबे, अउ सुग्घर करनी करम तैं करबे, सकुनी झन कहाबे, मन चंचल तैं बम्हरी बो के आमा कहाँ ले खाबे। महाभारत के कथा में वो पासा खेल करके अंततः कपट के काम करिस सकुनी, अउ सकुनी जोन हे दुर्योधन के पक्ष से करथे, अंततः जीत हासिल हो जाथे। लेकिन याद रहे, मोहि कपट छल छिद्र न भावा, निर्मल मन जन सो मोहि पावा। मोला पाना हे त भगवान विशेष रूप से कपट करने वाला बर्दाश्त नहीं करे। निर्मल मन के जरूरत होथे। निर्मल मन के दात्री कोन? जनक सुता जग जननी जानी, अतिथि प्रिय करुणा निधान की, ताके जुग पद कमल मनाओ, जासु कृपा निर्मल मति पाओ। यही राम तो ही हरे, गिरा अर्थ जल बीज सम कहियत भिन्न न भिन्न। सीताराम के स्नेह मिलही, अगर प्रेम मिलही, त निश्चित रूप से कपट ला त्यागे ल करथे। अंततः संत नारद जोन हे, जयंत ला सूत्र देथे, शरणागत हो जा, पहली बोल कि मैं आपके पराक्रम ला देखना चाहत रहे हूं, लेकिन अब दयालु दीन बंधु कृपालु कृपा निधान, मैं आपके अब स्वभाव ला देखना चाहत हूं। का मोर पर कृपा कर सकथस? अंततः मारे रहिस त सीधा खून के बदला खून कर देना रहिस सीधा, निश्चित रूप से। लेकिन नहीं, अइसन नहीं चले भगवान ह। तभे तो बोलथे, सुनि कृपाल अति आरत बानी, एक नयन करि तजा भवानी। भगवान शंकर पार्वती ल किथे, अतना बड़े काम करे के बावजूद, दुष्कर्म करे के बावजूद भी भगवान जोन हे अति कृपालु हे। काबर कि वो जोन हे ओखर एक आंखी ला फोड़ देथे। एक तरफ शुक्राचार्य जोन हे टोटी म खुसर गे, बावन भगवान के अवतार के दौरान जानत हो घटना ला, तब बोले राजा दिलीप बोलथे, सॉरी, राजा बलि बोलथे, राजा जोन बलि जोन हे कि गुरुजी शुक्राचार्य ल किथे, मैं दान दे बर तैयार हूं। गुरुजी किथे, अइसन गलती मत करबे, ये विष्णु हे, वामन अवतार में आए विष्णु हे। तय बोलथे, मैं दान दे बर, अच्छा काम करे बर रोकत हे, त गुरु नो हे, ये गरु हे बोले। भगवान ते सदमार्ग में अगर प्रेरित करे त वो गुरु हे। असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्यो मा मृतम गमय। जोन असत्य से सत्य की ओर ले जाए, अंधकार से प्रकाश की ओर ले जाए, उही गुरु हे। अउ एक गुरु जोन हे शुक्राचार्य जोन हे वो रोकत हे, तब कहिथे अंततः उहू मेर कपट भाव हे। मोहि कपट छल छिद्र न भावा, निर्मल जन सो मोहि पावा। मोला निर्मल मन चाहिए। अंततः शुक्राचार्य के जब जानथे भगवान वामन हा, ये टोटी म खुसर करके शपथ नहीं देवत, अचमन नहीं करल जाथे, मैं जल अचमन करना चाहत हूँ, जल शपथ करना चाहत हूँ। अंततः जोन हे शुक्राचार्य उही घास के तिनका से प्रहार करथे, एक तरफ आंख ला फोड़थे शुक्राचार्य के, अज्ञानता रूपी आंख ला फोड़थे, एक तरफ इही अज्ञानता या कुदृष्टि ला ही फोड़थे। अंततः भगवान जोन हे अति कृपाल रघुनायक, सदा दीन पर नेह, तासन आइ किन्न छलु मूरख अवगुन गेह। याद रखना, जयंत के जीवन में छल दिखथे। काय छल? कि रूप ल बदल करके भगवान के परीक्षा लेना चाहथे। दूसरा बात बोलथे मूरख। मूरख काबर? सीता चरण चोंच हति भागा, मूढ़ मंदमति कारण कागा। सीता के चोंच ल प्रहार करेस, एखर कारण जगत जननी के पैर ल प्रहार करेस चोंच से। सीता के चरण में रुधिर बहत हे। अइसन तोर कुदृष्टि, अइसन तोर बुद्धि में कुबुद्धि कइसे आगे, जेकर से एकरे पाय के बोलतिस तैं मूरख हस। मूरख हृदय न चेत, जो गुरु मिले बिरंचि शिव। तो बोले कइसन? तो बोले एकर तुलना रावण से करथे। भगवान शंकर जइसे गुरु मिले के बावजूद भी रावण के उद्धार नहीं हो पाइस। बड़ा दुर्भाग्य के बात हे। भगवान सीता ला पाना चाहत, लेकिन काम से वशीभूत हो करके हरना है, मारीच बहुत बढ़िया बोलथे, हरना है तो निज दोष हरो, सीता का हरना ठीक नहीं, करना है तो शुभ कार्य करो, चोरी का करना ठीक नहीं। अच्छे कर्म करने से घर मा प्रकाश हो जाता है, पर नारी को घर में लाने से घर का विनाश हो जाता है। कांटे ही मिलेंगे खूब, पेड़ है बबूल का, अभी से सुधार कर लो दाता अपनी भूल का। काम क्रोध मद लोभ को मिटा लीजिए, हृदय में श्री राम को बिठा लीजिए। भगवान ला पाना है तो वो प्रेम चाहिए, अनुराग चाहिए। भगवान ला अगर पाना है तो उपासना की जरूरत है, वासना की नहीं। अंततः भगवान समाज में जोन सूत्र प्रतिपादित करथे, जयंत कपट करके, अउ जेन कपट करथे मानस में बोले जाए समाज में, तो ओकर दुर्गति होथे। रावण हा दूसर घर आगी लगा के, आगी तापे के उद्बृस करिस, अंततः लंका ह घलो जल गे। जैसन करनी वैसन फल। यो यद्वत् बीजम हि लभते सोढ़पि तत्फलम। जो जैसा बीज बोता है वह वैसा फल प्राप्त करता है। अंततः इतना दुष्कार्य करे के बावजूद भी भगवान ला इंगित करथे। अब एकरे पाय के लंका कांड में भलो इंगित करथे, इतना काम करे के बावजूद भी एक तरफ तारका ला अपन आप में मिला लिस, परम पद दे दिस, एक तरफ बोले भगवान अइसन कृपालु करने वाला है, एक बाण से तारका ल मार दिस, लेकिन भगवान अपन में मिलाथे त राक्षस मन के घलो कृतार्थ करथे। अंततः वो भगवान परम धाम के प्राप्त हो जथे। आओ एक सुंदर भजन से नवनीत मानस मंडली के भजन, सियावर रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र की जय। एक मंद में मोह बस कुटिल हृदय अज्ञान। पुनि प्रभु मोहि बिसारिहौ दीन बंधु भगवान। भज मन राम चरण सुखदाई, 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 भज मन राम चरण सुखदाई। राम चरण सुखदाई, राम चरण सुखदाई, भज मन राम चरण सुखदाई, भज मन राम चरण सुखदाई। जिन चरणन के चरण पादुका भरत रहे मन लाई। जिन चरणन के चरण पादुका भरत रहे मन लाई। सोई चरण केवट धर लीन्हे। सोई चरण केवट धर लीन्हे, सब हरि नाम चढ़ाई। भज मन राम चरण सुखदाई, भज मन राम चरण सुखदाई। राम चरण सुखदाई, भज मन राम चरण सुखदाई। जहि चरणन से निकसी सुरसरी, शंकर जटा समाई। जहि चरणन से निकसी सुरसरी, शंकर जटा समाई। जटा शंकरी नाम बड़ो है। जटा शंकरी नाम बड़ो है, त्रिभुवन तारन आए। भज मन राम चरण सुखदाई, भज मन राम चरण सुखदाई, राम चरण सुखदाई, भज मन राम चरण सुखदाई, भज मन राम चरण सुखदाई, भज मन राम चरण सुखदाई। सियावर रामचंद्र की जय। आओ, एक अउ बात रखथन प्रताप भानु के, जेन कोन कुसंगति पाई नसाई। जेन कुसंग में पड़ करके ओकर जोन सब चीज छिन जथे। याद रहे, जेन एक तरफ कुसंग के कारण ही कैकई के द्वारा मंथरा के संगत पा करके कोन कुसंगति पाइक नसाई। अयोध्या के ज्ञान की भूमि से जेन ज्ञान, भक्ति और वैराग्य निकल करके 14 वर्ष वनवास चित्रकूट के तरफ प्रवेश करथे। अउ निश्चित रूप से हम आपके जीवन में ये काम, क्रोध, लोभ, सब नाथ नरक के पंथ, जतना षड्विकार हे, एला दूर करे ल परही। काबर? राम के कृपा चाहे, राम कृपा नसाही सब रोगा। राम के कृपा के बिना मिलने वाला नहीं हे। एकरे पाय कृपालु शब्द, अति कृपालु शब्द के बात आथे। अंततः अगर काम के विषय के पीछे दौड़बो, षड्विकार के पीछे दौड़बो, त कल्याण होने वाला नहीं है। जहां राम तहां काम नहीं, जहां काम नहीं राम। तुलसी कभू न रह सके, रवि रजनी एक ठाम। हम अपन विकार ला छोड़ करके, हम अपन विकार ला भगवान में समर्पित कर दन, तब ये कुमति ला सुमति में परिवर्तित हो सकत हे। एखर पाय के चाहिए हमला सत्संग। एक तरफ जयंत के सानी जीवन में संत के संग मिल गे, एकरे पाय के बिनु सत्संग न हरि कथा, तेहि बिनु मोह न भाग, और मोह गए बिनु राम पद, होई न दृढ़ अनुराग। हम अपन षड्विकार ला अगर दूर करना है, त भगवत कृपा, संत सानिध्य और हरि कृपा विशेष चाहिए। हम अपन पुरुषार्थ तो करन, लेकिन भगवान के विशेष कृपा होही, तभे हम भगवान ला पा सकथन। जयंत के करनी के फल तो ओला भोगे ल पड़िस। अंततः हम आपके विशेष ध्यान जाए, भगवत कथा सबसे अनिवार्य चीज है। भगवत के जुड़ जन, भगवान से जुड़ जन, भगवान से अगर पाना है भगवान ला, तो हम भगवान के हो जन, दुनिया के पक्ष न लेकर के भगवान के पक्ष ला हो लेन, तो हमर अउ आपके कल्याण हो जाही। हम अउ आपके जीवन में जयंत जैसन संत, नारद जैसन चाहिए, विभीषण ला हनुमान जैसन चाहिए, जेन भगवान तक पहुंचा देथे। सुग्रीव ला हनुमान जैसन संत चाहिए, जो भगवान तक पहुंचा देथे। जाने बिना अनंत होता है, यह पंक्ति पुनः, जाने बिना अनंत होता है, अनंत का भी अंत होता है, जब जनाने वाला संत होता है। बाहर ईश्वर को ढूंढने की जरूरत नहीं, भक्त के हृदय में भगवंत होता है। किसी शायर ने कहा, हरि का मिलना सहज है, संत का मिलना दूर, और संत मिले तो हरि मिले, यह बात है जरूर। अगर हमर जीवन में संत आ गे, तो भगवंत निश्चित रूप से प्राप्त होही। यही सूत्र के साथ नवनीत मानस मंडली, सियावर रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र की जय। प्रणत पाल रघुवंश मणि, करुणा सिंधु खरारी। गए शरण प्रभु राखिहो, सब अपराध विसारी। राम कहने का मजा, जुबां पर आ गया। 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 जीवन मुक्त हो गया, जीवन मुक्त हो गया, चारों पदारथ पा गया। राम सतरीति बड़े प्रेम से दर्शन किया। सबरी।